देख ले रे भाई लोग कहत रहा जब बिहार में कहा बा वो तमाम लोग हम जानकारी दे दी कि देख ले भाई है बिहार में बोरिंग गड़ल भी है जहाँ डीजल पेट्रोल गैस के खदान मिलल बा एजे मिलल बेन जी। हाँ ये देखिए और तो घर एजे बन जी एजे घर बा। मान ली कि अगर मिल जाता तो मैंने का हुई तो मिल जाई तो कहत रहा कि मिल जाएगा तो खेत का मुआवजा मिलेगा, ढेर लोग धनिक हो जाई, उस आदमी को नौकरी मिलेगा, कमाए जाते हाँ तो नहीं यहीं पर काम लग जाएगा सबको। हाँ वो कहत रहे सही बात कहत रहे। महीना पहले टीम आई रहे तो एगो होल क्लियर है करीब 1 महीने पहले, तो उनमें से कुछ सामान ले गए रहे चेक करावे खातिर। तब से 15 गो टीम आई एक दिन भल 10 दिन ले आ करीब 15-20 ठाही 180 फुट गड्ढा खोन के आ उनमें से कुछ ऐसा सब बोतल में भर के ले गए। लोग शौक बाकी एमें पेट्रोल डीजल बा, अभी फाइनल डिसीजन तो नहीं हो पाल बाकी शौक बाकी में पेट्रोल डीजल बा। ऐसे 20 जगह बोरिंग फीट गाड़ी के आ फिर निकाल ले लो होल कह के चेक कर लो, में कुछ बम लेखा मारत रहे लो, मार के कुछ केमिकल निकाल लो आ ले गई बालो। एक बाद अगर आई लो तो फाइनल होगी नहीं में वास्तविक बा कितना बा। हम ग्राम प्रधान सुरेंद्र ठाकुर चलिए यहाँ अभी हमनी के पहुँच गई बनी जहाँ गैस के पेट्रोल के खदान मिलल बा। हम बताएं जे उत्तर प्रदेश और बिहार के सीमावर्ती इलाका हो, एजे के खबर रहल हा जे भारी मात्रा में जब भंडार मिलल बा गैस के पेट्रोल के। आई जब धरातल पर का हकीकत बा हमनी के जानकारी लेवे के प्रयास करब जा। एजवे हाला भइल बा जे गैस के पेट्रोल के खदान मिलल बा जी। एजवे बोरिंग भइल बिया, एजो दू टाइम बोरिंग कहां में बोरिंग भइल ए जइका 1-2। अच्छा हई हां ये में पानी भरत है, ए में भइल बा का भइल रे बुआ, एमे पानी भरत रहे, एमे बोरिंग होत रहे। यही में हां त आई जवाब माने को आदमी के टीम रहे 7-8 आदमी ए जब रहे लोग हाँ। तो एके बोरिंग गड़ाइल बा एमे पट्टी में केवरू गड़ाइल बा और गड़ाइल में पूरा 5-7 गो गाइल बा। हाँ। 5-7 गो 8 गो गाइल बा। 5-7 गो 8 गो गड़ाइल बा। हाँ। तो ई जोन कौन जगह है कहाँ उत्तर प्रदेश में पड़ी कि बिहार में पड़ी? उत्तर प्रदेश है। ई उत्तर प्रदेश पड़ी। हाँ। अब बिहार कहाँ से शुरू होला? ओजे से बिहार बा, बिहारो में गड़ बा। अच्छा हो जब से शुरू हो जाला। हाँ। पत्थल बा वजह से बिहार चालू हो जाई। अच्छा पत्थल है जैसे बा नो सिवान बांधल बा पत्थल के से बिहार चालू हो जाई। अच्छा ये अभी उत्तर प्रदेश में खड़ा उत्तर बनी। प्रदेश में अब मैंने कहत लो कि बिहारों में मिलल बा तेकरा बाद मैंने कि एक लाइन से बोरिंग गड़ल बा। हाँ 50 गो के तीर पर गइल बा। माने लम्बे लम्बी पूरा हाँ। गंगा के तीर पले। घंटा के बाद चौबे छपरा, उदय छपरा, दुबे छपरा। यही कहत लोग है ना कि 100 गो से बेसी है जब बोरिंग कुल यहाँ से वहाँ ले हाँ हाँ 100 गो से बेसी तो चल गई लोग अब चल गई लोग। ओकरा बाद से 1 हफ्ता मशीन लिया के खोज के रखले रहल लोग, खोज देता लोग जहाँ तहाँ चिन्हा दे लो, झंडी लगोले लो या खोज के चिन्हा दे के फिर 5 बजे कबाड़ के लिए जाता लो, फिर बिहार में आके खोज होता लो। तो अभी गइल बोलो तने कहीं चिन्हा ना कुछ नहीं खेलो देले यही तरी खाली गढ़ा मार के गाहे मार के गोल बलो बोरिंग के खाली गढ़ा मारी के गइल बोलो। गोल बलो तो ए पट्टी में माने है एके गड़ल बिया केनियो गड़ल बिया एनियो गोल बिया है को गोल बिया हो बिहारों में भी एनियो गड़ल बिया बुआ को केने कवर गड़ल बिया। अच्छा हौ बोझवा हाँ। ओ जबे बियानु हाँ। तनी आई देखल जाऊ ए जबे तनी आ जाइल जाऊ आई देखल जाऊ कहत लो कि एही पट्टी में गड़ल बिया ना हो। माने हमारा बुझाता कि पहले आइल बड़े सो कोनो मशीन उसीन लेके आई रहलो जांच उच करे वाला की। हां कंप्यूटर से द्वारा जांच करत है लो। अच्छा आ सब जगह गड्ढा खोन खोन बोर करके चेक करत है लो, चेक करत रहे लो। हां ओका बम मार के फिर अच्छा देख ली अगर ऐसा हो जाता तो सोची जो अब एहने के आदमी हरियाणा, पंजाब, दिल्ली, मुंबई, गुजरात, बंगाल माने जो दुनिया में देश के कोना कोना में जात रहो लोग कमाए खातिर। सोच ली मैं लोग यही पर नौकरी मिल जाएगा काजी इसी पर नौकरी मिल जाएगा सबको। सब लोग के नौकरी मिल जाई हाँ अनु हाँ पहले मैंने सोची कि जब बाहरी जाए कमाए जाते हाँ तो नहीं यहीं पर काम लग जाएगा सबको। हाँ वो कहत रहे सही बात कहत रहे से अनु हाँ। देख ली सोची रहुआ सब कि अभी हमनी के जहाँ चल रहा बनी जा कल्पना करी रहुआ सब है कि एक अंदर पूरा गैसे पेट्रोल बना जी। हाँ जी कह से कि निकलल बा कहता से उन्हें बिहार में कि कहाँ निकलल बा एक जगह सोना तो कोयला के खदान हाँ। गैस के। हाँ अरे जो अब मैंने कि गैस फिर मिल एजो की बात है कि एजो तराउर तो घर है बन जी। एजे घर बा। अब मान ली कि अगर मिल जाता तो मैंने का हुई तो मिल जाई तो कहत रहा से कि मिल जाएगा तो खेत का मुआवजा मिलेगा, ढेर लोग धनिक हो जाई, उस आदमी को नौकरी मिलेगा। हेलो हाँ
मैंने मैं लोग के भागे जाग जाई हाँ झाग जाई भागे हैं? भागे जाग जाई हनु हाँ। तो रउओ गांव के लइका बाहरी कमाए जाले लो हमार तो लड़का 5 गो बड़े से कुल हां तो गांव ही बालो कि बाहरिए बालो बाहर बड़े से मन मोए मैं बाहरी बालो तो मान ली कि अगर ये डीजल पेट्रोल के खदाने बैठ जाई निकल जाई आ मैं मशीन बैठ जाई कंपनी फैक्ट्री जा तो कुल लोग बाहरी ना जाई बाहर ना न जाई यही जन आके कल घर के लगे हां हाँ ये तो खुशी के बात बा खुशी के बात बा, हमने कहे बड़ा खुशी के बात बा भाई कह देबो सत हां हाँ तो बताई तो जरा खेत में निकलता माने कि उसको गड़ाई मुआवजा दिया जाएगा कहतले से मुआवजा दिया ओकरा बाद जे बड़ बड़ फैक्ट्री बैठ जाई फैक्ट्री बैठी हैं सो हनु हाँ उसको जिसका हां यहाँ पर देखिए 2 जगह है एक वो देखिए और देख ली ये जब जहाँ पहुँच गए जाई दूसरकी बोर जहाँ भइल बा देख ली ई बिहार में पड़ी ई देख ली हमनी के आ गइल बनी जब उत्तर प्रदेश से बिहार में और देख ली हम चाह जे करा के देखा ये मोबाइल मत गिरे बड़े आराम से देख ली हई ये जब बोरिंग भइल बा कतना गहरा 180 फीट 180 फीट भइल बा हाँ आई खुले छोड़ ले लोग जी हाँ हाँ मैं खुल है तो ये अभी एकरा में दिक्कत ना होई तो दिक्कत अब का जाना अब दिक्कत हुई कि ना हुई यही तो खुला कह के आया बम स्पोर्ट इसी में किया सब गुजो भइल बा। वहाँ है आई देख ली हई दूसरका नंबर बिहार में घुस गइल बनी जब हमनी के अभी बिहार में हमनी के चलत नहीं जा एकरा ए नहीं मैं बिहारे बा ये 1 हो 2 हो गया ये तीसरा हो गया ये चौथा हो गया देख ली देख ले रे भाई लोग कहत रहला जब बिहार में कहाँ बा वो तमाम लोग हम जानकारी दे दी कि देख ले भाई है बिहार में बोरिंग गड़ल बिया जहाँ डीजल पेट्रोल गैस के खदान मिलल बा ए जे मिलल बा जी हाँ ये देखिए ये देख तीसरा ली। है ये तीसरा है वो चौथा हो गया तो इसी लाइन से देख पानी ली। बहुत है देख ली है ये कलाइने से जवान धुन बोरिंग भइल बड़ी सो आई देखी आई मैं बिहार के मौजा ही कौन मौजा पड़ी जी ई जौना मौजा में चलत नहीं जा शाहपुर मौजा शाहपुर प्रखंड में पड़ी ई आ है कौन गांव बजी करीमन ठाकुर के करीब पचकौड़ी के डेरा देखिए देख ली है देखी बोरिंग गड़ल बड़ी सा ना धुन है जब पूरा देख ली हो जाए लाइन से देख लिए जब कहत लो कि बोरिंग गाड़ी गाड़ी आए करे के निकाल लिया भाई यही में विस्फोट कइल गइल हा नीचे से आगे नियन कुछ निकलत रहला आ उ सैंपल लेके गइल बलू देखी लाइन से पूरा चल जाए देख ली पूरा बिहार में ई गड़ाइल बा हमनी के बताई जाए शाहपुर प्रखंड के पचकौड़ी यादव के डेरा ई पंचायत कौन आवेले लालू डेरा लाल डेरा लालू डेरा पंचायत के पचकौड़ी डेरा में देख ली गंगा जी के तीर पर ई बिहार के मैंने बताओ जो यूपी बिहार के बॉर्डर बा लेकिन ई बिहार में पड़ी है जब देख ली लाइन से देख लाइने से हमनी के चाह जाए आई और दिखाई जा हमनी के देखी है देखी ये जब धुन पूरा गंगा जी के तरियानी में ए जब जगह जगह बोरिंग भइल बा ए जब से सैंपल लेके गइल बलो आयो बे जगह है देखी हाँ गिट्टी भी निकला हुआ देखिए गिट्टियों निकलल बा नीचे से हाँ गिट्टी भी निकला हुआ है ना देखिए ये सारे गिट्टी है बाल है गिट्टी है हाँ ये देखिए बाल निकला हुआ है देख ली देखी अभी आनो धुन कहत लोग ई बांध के जड़ी ले चली गइल बा हाँ बांध के जड़ लाल डेरा ले लालू डेरा ले हाँ अच्छा तू तहार ए जे कहां घर बुआ यहे हो ए जबे हो तो ई बोरिंग होत रहे तो तू रह जबा हाँ अच्छा तू का कहत रहे लो कहते हैं लोग कि बोरिंग हो ओकर बाद फैन मशीन से चेक होई डीजल निकली पेट्रोल अच्छा ये जो डीजल पेट्रोल निकली हाँ। अब कहाँ रहत कहे रहे लोग राती खनी हो जाओ जियोली के हैं हाँ? जियोली के हो जा फेंक माने एनी दियरे में रहत रहे लोग हाँ हाँ तो पूरा टीम आई रही सब गुटे गुट हाँ हाँ बांस गाड़ता है लोग ऊपर ले आ वजह से बोरिंग करता है लोग अच्छा बांस गाड़ी के बोरिंग करत रहे लोग हाँ तो ढेर लोग होई उ तो हाँ 8-10 आदमी 8-10 आदमी के टीम रहे एगो पूरा ई जगह हाँ इहे नु जी हाँ। हाय देख ली लगातार हम कहीं जे सैकड़ों बोरिंग भी आई जबा रहो सब के हम दिखा दी कि मैंने पूरा दूर में ई बांध के जरी चल जाए एकदम लालू डेरा पंचायत बहने आहे ना देख ले पूर्व बलंगे नौरांगा भुआल छपरा गांव बा फेकू बाबा का मंदिर बा आए ना उदई छपरा बोलेला नु जी ई उदई छपरा बोलेला उत्तर प्रदेश बलिया बैरिया जनपद में पड़ जाई बलिया जिला में नौरंगा पंचायत में आई है अभी जो हमनी के मौजूद बने जाए लालू डेरा पंचायत के पचकौड़ी यादव के डेरा बोलेला ओहे मौजा में ई जौन बा की बोरिंग गड़ा रहल बिया जहां हम बताई जे ई चर्चा बा पूरे मीडिया में चर्चा बा सगरे ऐसा हाला रहला जे भाई शाहपुर प्रखंड में
भारी मात्रा में डीजल गैस पेट्रोल के खदान मिलल बा। हमनी के खबर के पड़ताल करे खातिर आइनी है जे दियर में रउआ सब सोच सकतनी के या कोनो राह घाट तो बुआवे के नहीं पक्की रास्ता उस्ता बाई जवावे के हां कांचा रास्ता बा कुल गिट्टी पक्की रास्ता नहीं खे ना वकील रास्ता बा करीमन ठाकुर के डेरा पत्ता बस बस ओकरा बाद एने राह नहीं खे ना कच्ची बा अगर केहू आवल चाहत त राह घाट नहीं खे ने आवे के ना कच्ची बा कच्ची बाटे बरखा बुनी पड़ जी त कैसे आवत हुई रउआ सब पैदल पैदल है हाँ तेने कुछ व्यवस्था नहीं खे ना कुछ व्यवस्था नहीं है। उत्तर प्रदेश में पड़ेला उत्तर प्रदेश में पड़ेला तो उत्तर प्रदेश पंचायतों के तरफ से कुछ काम नहीं खे भइले कुछ नहीं है भाई। हाँ सब लोग यही तरी मैंने कोची आवो जा यही ए जब हमनी के देखा रहल बन जे सैकड़ों बोरिंग यही तरी बांध के जरी से लेके गंगा जी के तीर तक यही तरी बस बिहार में ले रोड बाटे ओकरा बाद से रोड नहीं है कच्ची बा। यही तरी लोग आई रहल उहो लोग आके खाली ए जब जांच क के लेके गइल बलो। हाँ बरसात में गाड़ी घोड़ा ना आ पाई। हाँ। देख ली अभी हमनी के जानकारी दे दीजिए रउआ सबके जब हमनी के पहुंचल बनी जा गंगा जी के तीर पर शाहपुर प्रखंड के लालू डेरा पंचायत हई पचकौड़ी जादव के डेरा बोलेला यही मौजा में हमनी के मौजूद बनी जाए जब जहाँ सैकड़ों के संख्या में बोरिंग के जौन बा कि गलावल गइल बा। ये जब बोरिंग कहतल जो गलावल जात रहला उ में ऐसन कोनो बम डालल जात रहला जौन ब्लास्ट क के ऊपर गैस जौन आवत रहला आ उहे सैंपल लेके जब जांच खातिर गइल बा लोग। अब महीना 2 महीना में कितना दिन में कहलो जो फेर आइब जाए 3 4 5 6 महीना में कहलो हां ये 2 4 6 महीना के बाद आइब जाए हां तो ई खेत तो नुकसान भइल है नु नुकसान बहुत मसूरी तलहन गहूं भइल पैसो सब मिल रहला खेत लोग के पैसा में कुछ डॉलर लालो केहू के नहीं डॉलर लालो इहे नु 800 रुपया एगो गढ़ा पर डालत रहे। काजी 800 रुपया एगो गढ़ा पर। माने एगो गढ़ा मारला 500 रुपया जे केहू के डलले बालो केहू के नहीं खन डलले है नु हां 800 रुपया दल देख ली यहाँ सबके का नाम बा जे 800 रुपया एगो गढ़ा पीछे जब मिलल बा केहू के मिलल बा केहू के मिलल बा केहू के नहीं के मिलल। देख ली सोची रहुआ सब है जे अगर ई खबर साँच हो जातिया तो कतना खुशी के बात बा हमनी के पूरा शाहपुर प्रखंड खातिर पूरा भोजपुर जिला खातिर ना बल्कि पूरे बिहार पूरे हिंदुस्तान खातिर जहाँ हमनी के जौन दियारा इलाका बा पिछड़ा इलाका हो गंगचल इलाका हो जहाँ कुछ ना रहल हा अगर ये बात सत्य हो जाती है कि जब डीजल गैस पेट्रोल का खदान मिलता तो सोची जब हमनी के दुख दूर बा ये नो हां देख ली हमनी के यह कह जाए हे फेकू बाबा हे फेकू बाबा और कृपा हो जाओ कि जब डीजल गैस का खदान मिल जाओ। बाकी रहुआ सब कहाँ से देखो तनी कहाँ सोचो तनी एक खबर के बारे में रहुआ सब कतना जानकारी रखो तनी हमनी के यह चाहे जरूर सब कमेंट्स करके जरूर बताई। चैनल पर नया बनी तो फॉलो कर ली, यूट्यूब पर देखत रही तो सब्सक्राइब कर ली। बाकी यही तरी देखत रही आपन बोली आपन माटी दियारा भोजपुरी खाटी। बहुत बहुत धन्यवाद।